तू बजा श्री, बजा। धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा दिन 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 धा दिन धा। बजा तू बजा, तू बजा। धा दिन दिन धा, बजा बेटा बजा बजा। दिन धा तीन तीन धा दिन दिन छिड़ा हो जा एइडा को हाथ करू से धा दिन बजा बजा बेटा बजा धा तीन बजा बजा। धा हाँ दिन बजा दिन हाँ धा दिन दिन धा ए तीन तीन खानी धा दिन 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 धा दिन बजा बजा। धा दिन दिन धा तीन तीन धा दिन धा बजा बजा तू बजा, तू बजा। दिन दिन धा याचं धा दिन दिन धा ठिया हो बजा बजा धा दिन दिन धा दिन दिन धा याचं धा तीन तीन धा दिन दिन धा। हाँ लेफ्ट हैंड बामा हाथ बजा, धा दिन बजा। बजा बजा श्री बजा बजा तू धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा केमती बजै भाबुछु दीटा काई बाजुनी मो हात रे आउत धा दिन धा तीन तीन धा दिन धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा दिन दिन धा दिन दिन बजा बजा धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा दिन दिन धा दिन दिन धा तीन तीन धा दिन दिन धा।